कलाकारी सुनल जाओ। हाँ जी हाँ जी। तारा कलाकारी से लोग मस्त हो जाओ। वही माई के भजन लोग गावे कि निमिया की डाढ़ मोइया और लाडली हिलोरावा हो कि झूली रे झूली मई सुंदर लागेला आज स्वर्ग से आवता का बबुआ और को तरह बैकुंठ से आवत कोई पीढ़ी से ही गीत गवा रहल बा आज भी नया बा बोले बा कहियो नया रही कुछ ऐसन चीज होला जो कहियो पुरान ना हो ना ना होई जैसे सोना हीरा कीचड़ों में फेंक देबो केहू के सामने तो आदमी ई ना देखी कि हमरा हाथ में कीचड़ लग जाए ओकरा ई लौकी के में सोना बा पूरा कीचड़ उधार के लोग सोना के लूट ली। सोना में कभी कीचड़ नहीं लगता है और सही गीतिया बा ओल्ड इज गोल्ड लोग कहेला। रामजीत व्यास रामजीत भैया की ओर से 100 रुपया के धनराशि प्रदान भइल। हार्दिक अभिनंदन प्रणाम करब खुशी रहे खातिर भगवान से प्रार्थना करब। जब खुद राम जी बानी तो अब का चाहिए का बबुआ वही माई के दरबार में एगो लड़का गइल बस कि ए माई हम सुनले बानी तेरा दया से लंगड़ा चलेला तोहरे दया से गूंगा बोलेला अरे तेरा दया से बाजिन बेटा खिलावेले आज तहार दया बा तो इहो सूरदास गावा गाई घूम घूम के बोलोरो लेके चानी काटत रहे ना तो के पूछी के पूछित माई ऐसा सना कितना ट्रेन में भीख मांगता रे ओए देखी पकड़ाई इनको हाजिरी लाग गइल है के आज देखी नु देखाई नु कितना आदमी ऐसन बा धरती पर कैसा ये बुढ़ा गइल लेकिन पोता पर पोता के मालिक हो गए लेकिन ओकरा आज ले बोले के लूर ना ये लोग के तौरी ना देखी एकने के कह जाला कि का हो जौना थरिया में खाता रहो वही में छेद कर दे सुराग बनावत बताई जेकर घुरा बैठा तर ओकर घुर कहत रहे कि ऐसन ऐसन आन्हर लोग कितना ट्रेन में भीख मांगे देखे का हई बात कहे चाहे आन्हर लोग मांगेला आई दे ले अब बिहनही 10 रुपया कम दिया इन तो लोग हैं दांची रे जी 10 रुपया कम में देला लिट्टी ना मिली बागड़ बागड़ का सरदार वाला अरे कौन नहीं मांगता है ये ना मांगेला दाता एक राम भिखारी सारी दुनिया ध्यान दो कहे के बा अतने तू आइए जाना छनिया हमरा बुझाता ये गीतिया पर कम ध्यान बा लोग के तोहरे पर ज्यादा ध्यान बढ़िया ले ले आओ तू बेलोरो में बाड़ू लेकिन लोग के आंखी एक पर नाचता पलक झपत नहीं खे आंख बंद भइल की दबाइलू तो तू आइए जा लेट का करे कहो तो कहे के बाबा बुआ तोहरे दुआरिया आईनी बन के भिखारिया माई हो नजरिया फेरी तोहरे दुआरिया आईनी बन के भिखारिया माई हो नजरिया फेरी तोहरे दुआरिया बन के भिखारिया माई हो नजरिया फेरी माई हो नजरिया फेरी तो नहिया के करो कगरिया माई हो नजरिया फेरी
सुन ले बात आ गइल बारू तो लागिए जातो लगले रहो हाँ खुश रहो आ लागिए जाएगा खुश ए भाई भक्ति में नाचिए हर जब जब धरती पर होला अत्याचार हो जब जब धरती पर होला लेके अवतार माई करलू संहार हो लेके अवतार माई करलू संहार जब जब ए धरती पर अत्याचार होला होला तब तब तहार अवतार होला होला अधर्म के नाश करेलू करेलू धर्म के स्थापित करेलू करेलू आजुओ आई तू माई ओए तू आजुओ बुझ जे धर्म के लोप हो रहल बा धर्म धरती में धसल जा ओए माई तोहरे मंदिर में चोरी हो जाता हाँ आ तू कहां बाड़ू माई कैसे धरती माटी में मिलत दिया अरे जब जब धरती पर होला अत्याचार हो जब जब धरती पर होला अत्याचार हो लेके अवतार करेलू दुश्मन के संहार हो लेके अवतार करेलू दुश्मन के संहार हो तोहरे दया से लगल चलेला डगरिया माई हो नजरिया तेरी भैया नारा घूमेला चरुवरिया माई हो नजरिया फेर तू नारा घूमे जा चरुवरिया माई हो नारा घूमेला चरुवरिया माई हो नजरिया बाबा चलो गोल लागो आया प्रभुनाथ भैया से सेवा लिहल जाओ का कहे बाबू उहे लय लागता सावन के महीना बा हरे रामा घेरे बदरिया कारी झूमेला जग सारिये रामा झूमेला जग सारिये रामा हरे रामा घेरे बदरिया कारी झूमेला जग सारिये रामा इहे लय लेके कहे बा श्री हनुमान से कह के बाबा ए बाबा राउर कृपा हाँ राउर महिमा महिमा अपरंपार ओले बा रौरा भगवान के हाँ दूत तो हई हाय लेकिन राउर नाम नाम संकट मोचन आहा इंसान के तो दुख दूर करबे करी भरी ले पैसा ले ली जिला प्रत्याशी हक साहब के ओर से हमरा के हजारों हजार रुपया के धनराशि प्रदान भइल बा हार्दिक अभिनंदन करब खुश रहे खातिर भगवान से प्रार्थना। कहे के बाबा बुआ कि आई है अंजनी के लाला परत बानी पैया बाबा तयाई है अंजनी के लाला परत बानी पैया बाबा हे अंजनी के लाला परम बानी ओए रामा आई है अंजनी के लाला परत बानी पैया बाबा हे अंजनी के लाला परम बानी ओए रामा परत बानी पैया बाबा परत बानी पैया बाबा परत बानी पैया परत बानी ओए बाबा परत बानी पैया बाबा परत बानी पैया बाबा कि आई हे अंजनी के लाला परत बानी पैया बाबा हे अंजनी के लाला परम बानी ओए बाबा कि आई हे अंजनी
जे चरण में माथ झुकावे चरण में माथ झुकावे सच कहिले परम पद पावे साथ कही परम फल पावे जे चरण में माथ झुकावे झुकावे सच कहिले परम पद पावे गोस्वामी जी लिखत नहीं हां तुम्हारो मंत्र विभीषण माना माना लंकेश्वर भय सब जग जाने ओए तजे जे चरण में माथ झुकावे चरण में माथ झुकावे सच कहिले परम पद पावे साथ कही परम फल पावे होई सहैया बाबा होई सहैया बाबा सहैया रे बाबा ओए सहैया रे बाबा अच्छा अच्छा होई सहैया बाबा होई सहैया बाबा आई हे अंजनी की लाला परत बनी कोइया ये बाबा हे अंजनी के लाला परत बने कोइया हे आई हे अंजनी की लाला परत बनी कोइया ये बाबा शैलेश यादव जी हमने के 100 रुपए देनी हां हार्दिक अभिनंदन करब हां जी और जिला पार्षद के भाई एजा उपस्थित बनी के हैं जी और हमने के स्वागत करे खातिर आवत तनी मंच पर तो सबसे पहले